भगवान ने तुमसे पाँव? अरे तो हमें तो दबाओ ने। कौन सा पाँव पकड़ रहे, कौन ना कर रहे? अच्छा, लुगाई के पाँव दबा के, हैं? गोड़े दबा के। दो जन का ऐसो नहीं आओ कि कम सोए में के मतलब कुत्ता ही ना के लिए। नहीं तो आजकल जो जमाना होगो के लोग नहीं तो दूसरी वाले के पहले लगते गोए से बुरी रे, अब लाशों से बसान लगे। ते जो काम छोड़ो कि नहीं छोड़ो? पहले जो बता। एक काम कर दियो, पकड़ी मैंने कौन? गुलामी कर दे, संगे सब कर दे, लेकिन तू नहीं कहूँगा। मैं नहीं कर रहा गुलामी। अरे तो चल लिया कर। मैं नहीं कर रहा गुलामी। ठीक है? वो तो बोला, ठीक है? अब कितना भाग लेते हैं हम? ये छतरी नहीं जान खाली। राम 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 जी। तू आई हमने तो चली गई रीढ़ की हड्डी। अब पी लो जाता वाली पट्टी। प्यारी लुगाई का कर रही है? फोन चला रही थी। शुरू में कहाँ ऐसा रोज रोज आउत है? अपनी वीडियो देखी के इंस्टाग्राम पे। तो थक ना गई हो तो हम गोड़े मीड़े दे। अरे का तुम गोड़े गोड़े ना हमारे छुए करो। कहाँ राम धीले मोह लगने लगा, तुझे दिल में जलन सी क्या होने लगा? दबाने तुमसे पाँव। अरे तो हमें तो दबाओ ने। कौन सा पाँव पकड़ रहे, कौन ना कर रहे? अच्छा, लुगाई के पाँव दबा के, हैं? गोड़े दबा के। दो जन खाए ऐसो रानी आउत के काम सोए में के मतलब कुत्ता ही ना के लिए। नंते आजकल जो जमाना होगो के लोग नंते दूसरी घर लेके भाग जाते। वो तो भाई ऐसी डिंगा मन गई थी, बा ले गई है दूसरो आदमी। सो तो मैं तो देहाती इंसान। सो का मैं एसडी में बैठी गए थे। तब हम तो यही बात के तुम सुख में रहो, गोड़े दबाओ, तो तुम पाँव ना छुओ तुम। हाँ, गंगा की सो मुँह मन नहीं लगत है, तो बहुत अच्छी लगत। सुंदर है, अति सुंदर। गाँव में नहीं है हमारे जैसी पूजा करन लगो का लुगाई की अपनी। तो हम तो कहने लगे। हमें नहीं करवाने हैं। थाली माली लगा ले तो फिर मैं। हैं? थाली माली सजवा ली तो बढ़िया पूजा का आगे से। पागल आगल हो का है? राम दिल मुँह तो मन नहीं अरे लगन लगता है। गोड़े छोड़ो, हमार नहीं दबाने आओ। कैसे आ दबाओ नहीं आओ। संसार सागर में चलो आओ। खराब ना अब पहले घाई पुरानी रीते हैं क्या हमने क्या थाली में नहीं खा सकत, कटुज्जा जूठी हो गई, फलाना होगा, ढिकाना होगा, अब तो एक संगे खाओ। क्या स्वाद मिलो हमें? दिमाग और मजे में रहो। जमाना बता रहा वो, और जो ना कहे, तो तुम्हें जाने की के संगे तो हमें नहीं दबाने अपनो, ठीक है? हमें नहीं दबाने अपने गोड़े। हाँ, राम दिले, मुझे घूंटे पे हमें नहीं पिलाओ तुम्हारे। रिचार्ज तो नहीं होगा खराब, तो बताओ बात है। अरे हम, अच्छी आदत है आज तुम्हारी। अरे तो होगा, हो तो जैसे तुम तेरे खाट पे पाएगा। हाँ, कछु काम हम दाम नहीं है का? हम सब कर रहे नहीं, अब तो वो है ऐसे। घर को काम मैं कर लो, बाहर को तो कर लो। तो बाहर को तो मैं सब कर ले, तो घर को कह दे हम तो। हम काहे के लाने हैं? हम कछु ना करें। अरे तो तुम्हें नहीं करने होते, हम चाहे 10 साल पहले मर जाए, बाबा चले, लेकिन तुम जियो छुट्टा। हे भगवान, अब तुम्हें काम करो। लगाओ मैं। कोई पतो ही है कि मैं तुए लाने इतनो चाहूँ कि कोई नहीं चाहूँ दुनिया संसार में। कह दे कि एसडीएम बने ही लुगाई, तो वे दूसरे के संगे भाग रही। सो का मैं बन गई क्या एसडीएम कि मैं भाग रही? मैं अपने हम बना ही नहीं सकत, हम बना नहीं सकत। हम क्या बनवाए? काटो क्या तुम भाग जाओ, कैसे बेटी के संदेह लगे। तुम तो एक काम करो, नहीं खाट पे पन्ने, पूरी सेवा हम करें छुट्टा, तुम्हें कहूँ नहीं। ये सो आदमी है जो ना देखो तो बिल्कुल पगला ही तो है। हमने पगला है साजी कौसु मूसा को कहा जाए है। एक काम करते तो आराम से नहीं पाए, पाए। मैं मीड़ दे पूरे। वो नहीं मेड़वाने। भाई प्यार लगे। ले मीड़, मीड़, ले ठटरी मीड़ तो कितना मीड़। ये सो आदमी है, भाई देखो तो। नहीं है, नहीं। मुब्बा लगा दे, झंडू बाम। नहीं चीबत। अरे झंडू बाम लगा दे, चीबत तुझे ते बताओ नहीं लगत, मुझे पता है एक देसी भातू सो बड़ी देर में इलाज भातू। कही मैं राम दिले तो बहुत चाहूँ और जान से ज्यादा चाहूँ, गंगा की सो, परमात्मा की सो चाहूँ तुम्हें। और ते ई बात की तो कछु नहीं करने यहाँ, रोटी मोटी बने तो मुझे बता देंगे, मैं आटा मार दे। तेने कही थी, बूढ़ी मीड़ मीड़ दे, अब उठ जाए तैसे। उठो। तो हम कितने जाओ? तो मैं कहूँ नहीं है, तुम पढ़ो तसल्ली से। तुम का बिल्कुल मोए का बैठो जरूरी है का? अब मग्गा जैसो तुम्हें रखा दे रहा हूँ, तुम्हें क्या पता है मैं? मैं तो पूरे मोबाइल पे बे न्यूज आई। तो ठीक। सबे मोबाइल पे बे न्यूज आई। एसडीएम बन गई थी, वो दूसरे के संगे भाग गई। जिन्हें पढ़ाओ लिखाओ, वो बेचारो घूपे गया पो। अब उके लाने में का कहने, देख तो पैसा उन्हें जमाने से उठा के धाए के पढ़ाओ, के आगे चल के बड़े आदमी बने, पैसा है, चीट टकन से, दूसरे के संगे भाग गई। अब बेचारो बने को। अब हम कहूँ ना जे हैं, हमें कहूँ नहीं जाने, हम बता ही रहे हैं तुम्हारी छाती पे होरा भूंज भी। हाँ, जहाँ बात मानी कि हमारी छाती पे होरा भूंजो, पछट्टा भूंजो, पछट्टा खाओ। तो इते से जाओ, पबरो इते से कछु तो करो, खेती इते चले जाओ। अबे नहीं आए। देखो, अगर तुम कहूँ ना गए ना, हाँ। तो हम लड़ जइहैं तुमसे। अपना काम करो, गाय को। हाय रामधई, ते ले भी जा तो सोने घाई बोली ने क्या तोड़ मोटे, गंगा की सो। ऐसे तो मोए कछु भाव लगत नहीं है। हे भगवान। ठीक है तो है। तो अपना जा, पबरो तैसे। मैं जात हम गाँव ताई। हाँ, घूमे आओ गाँव, खुद भी घूमने आओ। लुगाई की पोनन पछानी फिरने आओ। आए भागो इधर से। तक का दो। तो रात बिरात जाऊ, ई पायल लगत तो फिर किते जाए। सब चल ले आओ, समाज आदमी। सही में, आदमी को की औरत ऐसा थे, ऐसे आदमी है, लेकिन ना, हमें बिल्कुल पसंद नहीं है जो सब। Oh no! हमारी बात तो एक यही रह गई कि अब लुगाई के हमें भगन नहीं देने। कैसे लुगाई बहुत भगन लगी, वो बिटियां भी बहुत भगन लगी, गंगा की सोई। तो चाहे हम तो जा धुतिया टंगी, तो जा धोए ले आओ। उको मन तो मानो रे, वो ना पढ़ाउने, ना लिखाउने, IAS DM बना दे तो फिर मैंने एक जो अरो तो निकल लो, फिर मैं होते वो जाबे सुबह लाइन लगे। आई मोए तो उका भगन नहीं देना, चाहे कछु करने आई है लल्ले। तो लिखा रे भैया, बिल्कुल हमें उकी शौक पे पूरा ध्यान देने। भाई जाओ, तुम्हें लगे हो 1 घंटा है। काम करो रात की, सूख जा आने का। रंग में ना रंग जइयो, मैंने दुनिया रंग दई रे। ने खा दे अनंत बा, पढ़ी लिखी तो वा है, तो मैं काट के सूख जे ओला आती। के पहले लगत ते गोए से गुरी रे, अब लासों से बसान लगे, हाँ बसान लगे। जीने काटी जरे मुनैया, वे यार पुसान लगे। हम अब देश तुम्हारे लाने, बाप मताई भैयन से, लड़ीने आओ कोलैयन से। अब नाराज तो ना हुज्जे बा, धोब गई सो, सूख भी जे। घाम तो भाई गाड़ो करू रामधई ने, तो अन पे हाँ दे सूते का। भाई कला सोने कर रही में, बाको दूध मुक्तिया है। का कह? धोने होए। पाया बस। इधर हाँ जी। सोने। बा फे भेड़ गई। मैं काते के 125 की धुतिया। तो उमे लग जाए या तो फिर तो बेकार की ये सब। देखो भैया हरो, लुगाइयन को भी काम नहीं हमें लगाओ। अरे का हमको कहे थे? लुगाइयन की धुतिया नहीं खींचिया तुम, जैसे अपनी घरवाई की खींचिया हो। हाँ। हैं, बाई की तो सेवा ना करी हो जाए कब हम। हाँ, बाई की धुतिया सेवा करी हो कब हम। हाँ, बाई की क्या, सो हमने इतना कही के अब रखी है, तो माने चूके टांगे देते। अच्छा, बताइए, ऐसी पसा के बाई की जाए के? आए रंदो, आए रंदो, अब तुम हंसी ना कहेंगे, रामधई दादा लगा ना लगा। तुम जो चश्मा किधर से ले आए थे? वो तो आओ तो पले यहाँ से। भाई, उम्दा है नहीं। दादा, वैसे हीरो से कम नहीं है। गंगा की तो नहीं है। जो मतलब फले है अपन खा। हाँ, हाँ, अब वैसे कुछ नहीं। जो तुम कहन सो का लगे, समझ में नहीं आया। जब बाई की धुतिया नहीं रखी थी, ते तई सो मैंने कहते का कहते, बस टांगा ही दे, तू कही जे। खाई तो गया कल किचकिचो मचो, तो मैंने का सुनो तू? अरे नहीं, हम आते कब होते ही नहीं है जो। लुगाइयन के पाँव भी कर, लुगाई के दावत जो पाँव। का दादा अपन कर लेते होने के, ये सो का देखो तो अपन ने। अरे जा, ले आए लुगाइयन के हाथ गोड़े दबाउते तो समझे मोय लो पाए। माधा लोल कहाँ से आ गए तैसे? जा अपने से जा। अरे गाय दे रहा हो या के हमें? अरे तो तुम कौन हमारा बाप लगत? अरे तो गाय का है देन लगे सु। अरे तो तुम्हें का जाऊ है, चाहे लुगाई की हो, चाहे भाई की हो, तुम्हें तो कहू को सुख देख के तुम्हें तो दुख होता ही है। अरे तो मुँह उसे कहा लेने देने। अब ते कहा है, मैं मछैया सी टटोले आओ। आगो मुँह से नहीं भाई, ये धुतिया बाई की नो, ये जा। यही की गए, नु की गए। अरे तुम जाओ। ये तो। अरे तुम खाए जाए कि नहीं जाए? ऐसो हमें हज्जा खोआ करने। तुम्हारी लुगाई तुम जानो। तो भैया हम ना नंती बा कल मुँह में मूत के भाग जे। और सेवा ना करे सो। समाए रज्जो। अरे तुम खाए नहीं है मैंने जो सीखो। ना दादा खाए के एक दिन अबे इलाज खलवा जाते सो के पाँव में रहते हो, ऊका इंजेक्शन लगो तो सो पहुंच सूझ पकड़। अरे तो भैया मैं वो तो करे। वो तो यार, ये सो के अपनो आदमी करते जब तो दो अंगे सुई घुसत तो कछु वो तो कर नहीं है। अरे तो भैया ऊके लाने हमें कौन वाला जी नहीं है। तुम्हारी लुगाई, तुम पाँव पड़ो, पूजा करो, उसे हमें का लेना? सच्चे सच्चे पूजा पाँव। मैंने तो आज तक नहीं पूजे। मैंने कल मैंने मूरत देखो। गंगा की सो ना मैं आज तक पूजे थे ना मैं पूजे। मैं तो का करने, मैं तो देख, जैसे भैया तो लुगाई जैसे में राजी जावे, वैसो कहते हैं। वो का करने? तो ये ते कौन ऊके लाने यहाँ है? ऐसो तुम्हारी लुगाई, तुम कहो लोग या काम जी हमारे बस की नहीं है। अरे तुम ज्यादा ऐंठा आठी कर रहे हो तो देख, चाहे तुए आठे गांठे जिते हो भाई, तो चीबे गांठे तो गांठे। क्या सो का कहे थे? भाग दे सो मैं जे। दादा में इनको हम अच्छा भगा दे। चल तो भैया, चल। हमें के यहाँ का भाग दे सो मैं जे, निकल लो दो ही जने। नगम में कहाँ है? आओ भैया। काम ही नहीं है। से हो ऐसी मन ने है। लोग ऐसा कथ में। कहाँ से आ जाते, जाते टांग तन। अपन चलो, झाड़ा को देखे, भाई, यहाँ बसना, उधर बसना है, अपन। बता दो, अपन यहीं लगू। यहीं रहो, यहीं रहो, यहीं रहो, यहीं रहो, यहीं रहो। आओ। कहाँ चले गए जी? का कहते कि हम हारे गए, अब जी को कहाँ जाए? लाला तो माँ है, बैठो लाला इधर। हाँ, बैठो, बैठो, बैठो तई। मैं तो नीचे बैठो। नीचे क्यों बैठ रहे? तो मैं बैठा, ते बैठ। आओ तो हमें तहाँ बैठे जा। बैठ जा। हमें तो बैठे जाती, बगली भोजी बीच में बैठ गए। हाँ, बैठो, बैठो। बैठ जाओ ऐसी। बड़े दिन में आए ना तुम। अब कई के निकल चलें भौजी के, जो हनो घूमे चलें, अब का है वो, का सब ठलवाई क्या है? भौजी की याद कैसे आ गई, जो तो बताओ हमें, कैसे याद खबर आ गई भौजी की? भौजी की ऐसे याद आ गई कि वो तुम्हारी धुतिया खींचत तो थे। याद आ गई कि हम की चलो तो हुन करे तो इतना भौजी हम सुना चले। आओ, भाग जा। बेउ तुम्हारा वो आदमी नहीं है, वो पींदा पिंदूला। ओ भगवान, इने तो मुझे बिल्कुल ही धादी पुछवा के कर। अब का करे जी? वो कुगा नहीं है तुम्हारा, वो साख आई। हाँ। कोई गाँव के, गाँव न करके। हाँ, गाँव न कहे बाओ। ई आदमी इतनो मना करे, इतनो मना करे, इतनो समझे, इतनो समझे। वो कत्तू बाइक या खींचा ना धुतिया। मैंने तो देखो, दादा देखो, लटकिया के नहीं ऐसी देखी थी, देखी थी, या खींचे थे। हाँ। जो आदमी कौन सुधरे? मुझ जानी है, यहाँ छोड़ के जब ही सुधरे वो। लगा रहा थुज्जो तो खींचते हैं, कहूँ जो कहते हैं। हम नहीं कहते हैं कि तो ना खींच के, धुतियाँ खींच के गाय को काम कर। वो खुद लुगाई बनी रहती, पिंदवा बन रहा था मैं। ये आदमी के ऊपर यही से तो इतनी गुस्सा छूट जाती थी, चिढ़ छूट जाती। लेकिन का कह गया, मैं इतनी गुस्सा आ रही कि देवी पकड़ के। अरे ऐसा हो नहीं सकता दादा, बिना उको हो जाए के जब लो तुम ना कहो कैसे कहे देखो। हाँ, सही बात है। अब तुम न मानो लाला, और ना तुम मानो, जैसे भी है वो हम जानत, कैसे हमारे संगे रात भर 24 घंटा। हमें पता है कि वो हमारा आदमी कैसो है। जब ये तुमने लूटा दे दो। अब देखो हम जब लोग कछु ना कहे तुमसे कही भौजी गड़े में पानी भर लिया तो तुम कैसे चली जाओ? तो वो अपने मन से करत। वो अच्छा। कहते नहीं है कि का पता, अब कछु बता नहीं, मैंने तो बीता की बात है कि का बता देवे। तो तुम कौन माने जात हमारी बात है? और हमें का माने, दो ही जने तुम्हारे, दो ही आदमी लोग लुगाई को बात का हम का कह दे बताओ। बीता को जाने कि का हो रहा। हाँ सही गया, अपन तो वहाँ से निकले सो देखा थे यार, सो कही के चलो ना भौजी लो बैठा चले। हाँ। वो खुद हमारे आदमी मची रहता आंगे आंगे करबे की। बिल्कुल पिंदोल पनी यही तो सीखे। बिल्कुल लुगाइयन की एक गुण नहीं है, एक गुण नहीं है ऐसे कि लुगाइयन के गुण ना हो इनके भीतर। अच्छा भौजी, एक बात कर तुमसे, तुम बुराई तो न लगे? का बता? तो जैसे तुम्हारा आदमी पिंदूला है, तो के लाने कछु उपाय कहो। अब का उपाय का है जी? उन्हें तो ना समझाते, तो ना समझाते। अब कितने आंगे तो समझ ले, ठटून ने अब चीज बहुत होगा, समझावे, समझावे। अब लाला ये सो है कि अब हमारे हाल पे छोड़ दो, तुम जाओ अपने घर। तो हमें गुस्सा। अब आवे वाले को तो नहीं है पता, लेकिन हमें गुस्सा भैया, हमारा दिमाग बहुत खराब है। चलो, सो अपन कहा लेने देना। का करने, अपन ने तो सुना। ठीक है भौजी, चलें तो हैं। जाओ। अपन हाँ कहा कहने थी। चल भैया अपन। ना जाने जे कौन से ठटरी, इते चुगली उगली करबे। और यहाँ आऊंगी तो ना कि लोगों, हाँ, यहाँ मैं देखत कहाँ चलो गो जो यहाँ सामने आई, ये मोय धोतिया धोवे में, लुगाइयन की धोतिया धोत। देखो तो ये को के की को ब्याह होगो। गुन तो ब्याह है हल्के लायक बच्चन का, बिल्कुल दिमाग ही तो नहीं है कि लुगाइयन की धोतिया धोने की नहीं। ना है पावर है, फिर बताओ था मुखा। समझा रहो, समझा रहो कि जो ना करे करे, तो तू बीच गांव में कुआ पे मोय धोतिया धोवे के लाने गओ हाय में। आ जानती है, फिर मैं बताती है कैसी है दोनों धोतिया। गांव के आउच लागा मन उरानो दे रहे। ई के वजह से मोय पूरी धोवाई तो गई, नाक ही तो कट गई। जाने ऐसो लग रहो कि मैं जाई तालाब में, कुआ में डूब के। गुस्सा इतनी आ रही मुझे, ऐसो लग रहो कि धरती फट जाए, वो समा जावे। इन फट रही है, बिल्कुल ज्ञान ही तो नहीं है। लोग यहाँ तो बिल्कुल धरो ही तो है, दिमाग ही तो नहीं है बिल्कुल। गोई तो कर दिमाग अपने खुद को। आ जाए फिर देखा जा मियाँ, कितने हप्पा बार गो। ये तो कैसे चलो आओ तो उसका, जैसे भाई हिंगलाज जीत ला हो, बहुत अच्छो काम कर ला हो। तो गुन तो देखो पहले ही। काहे ऐसी नाराज होत बैठी, का हुआ? काहे तुमने आज कौन सी कमाई है करी, जो बता जितना हमें। कछु नहीं, नहीं, हाँ, कुदाऊं गए थी। तो का करने तू का? अच्छा, का करो तुमने, हाँ, कुदाऊं गए तो हते। अरे, कछु नहीं कहूँ, और नहीं बैठी है। मुँह ना बता के ते कहाँ गओ तो, के खारे को काम करे गओ तो, के ते कुआ पे बैठ के गाँव के वाले, हार वाले पे मुँह धुतिया ना पी देत तो। कौन है कंडा को करो के गो के धुतिया पी तू? दो भली आदि तो हमने तो उन्हें अच्छी यार झड़प आदि तो भाग गए थे तो। अच्छा, सो, उनने देख लो तो तुम्हें धुतिया। मैंने लट्टो उठा दो, उनने देख पो, का हमने का धुतिया मतलब तुमने खींची है? हाँ, हाँ। हाँ। नींद आते, आधे होते थे, छाँव छाँव तू नींद को। तो कही के का कर काहे लोग यहाँ देख कबे सुधरते, पहले मुझे बता दे। कहे सो मैंने कहा कर दो, उसी कहने लगे। हमें ना बता, हमें सब पतो है। बे लोग यहाँ नहीं आए तो दो ठज्जा भौजी, भौजी करत चले गए हैं। तो हमें नाक से ये से कटवा देते हैं ना पूरी। ते ये कटवा मुई बांसे से। तो काहे अलुगन ठलुगन से बैठ बैठ जाऊ, यो का, का बे से का, का। ठलुगा यहाँ आते ते बतावे कि भाई सब धुतिया खींच रहे। अरे ते मिठाई में मैं पता है। तुम जो कहते सीधे का भौजी, जो का करो अरे तो हमने की का, सो कह रहे थे कि तुम्हें नहीं है का पतो, हमने की हाँ बताओ भाई साहब, हमें नहीं है पतो, बताओ तो लाला का कह रहे। सुबह जो कहते के, भौजी का है, हम तुम मस्करी दे रही है, ते तुम अपने आदमी से कित्तो काम करवा रही। सो हमने की हाँ, हमें नहीं पहुँचाओ आ रहे। सो कह रहे, तुम ही नहीं पहुँचाओ, वो तो हमें पहले पता तो कि भौजी तुम ही करवा रही जो सब। देखो। सो हमने कही करवा ना अपने आदमी से काम। सो कहते सो धोतियाँ भी जब हमें पता चलो कि तुम धोतियाँ खींच रहे। तुम्हारा गुनाह तुम्हें खा जात, ठीक है? और ठटरी हमारे से तो उठ जाते ना, हमारे बिल्कुल बांस से कटवा के दे दई। हम ऐसा कट गए तुम्हारे नूने ना नूने, वो तो धोतियाँ ना खींच भी जा गाँव में। अरे नहीं गए मैं, क्या करना है? जा तो काका, तो अपने आदमी से के धोतियाँ लो खिंचवाओ। ऐसा सा कोखा का काने का है? खींची हुई है तो कौन अपने की तो खींची। जो सीधी कह देना कि खींची है। है तो फिर तो हुई है तो नाराज काहे होने लगा? तो तुम का सोचो, तुम्हें बहुत नोनो लगे, बहुत साजू लगे। तो मीर दे ना। हमें नहीं मरवाने, राम दिले थक गई, उठ जा, राम दिले। राम दिले तो। हमें लठ उठा के दे। हम में? हाँ, तुम में। सो पौंद नहीं पौंद दे। दो इंजन में लठ मारे सो दो की दो ही भाग गए। हमने कही ते ना आज जो ना आज के बाद ते कुआ पे दिखाई दीजो। वो हमारी लोग आई लो तो जज्जो ही ना। हम जाना। हाँ, जो दिन बाद हमारी लोग आई लो ना जो बतावे। ऐसे भी बताओ तो है, तब की जो कहते कि बताना था, जो कि धोतियाँ खींच रहे। बताओ, वो तो दुई है, ते उलो बोले आता रही क्या हम दो इंजन लो? देखो, हम नहीं बोले आता, कोई लो ना हमें बोले आवे को इतना शौक है, ना हमारे बोले आवे को तो टाइम है, ठीक है? अरे तो काऊ अलुगा ठलुगा लो तो बैठे नहीं है। हमसे कहा रोटी बनाए, सब कहे हर चीज कह सकत। और कोनो दिक्कत ना आए। वो तुम कहो कि अलुगन ठलुगन कहीं लग जाओ तो घर में तुम वो होने का हमारा। पिंदवा बन के भीतर घुसे रहो, ये पिंदवाल पानी तो सीखी हो, सीखो का है? हाँ, मैं तो गंगा की कोल खा जाए, तो मैं नहीं जात, ना गाँव में, ना काऊ से कहते हैं, आज लो नहीं कही। हाँ, हाँ, कौन कही उज्जे? हाँ, तो मन के गटा फूटे जन तुम्हें धोतिया खींचत देख ले। तो गंगा की सो कह दई थी कि बाई की जा, उन्हें नहीं है, कौन हुआ मैं गढ़, उत्ते अब हल्ला ना कही। तो लुगाई पे तो तूने बाई की धोतिया बता दी है। तो देना मुँह में आया था। गाँव में कुआ, गाँव से निकाल के कुआ पे पानी भर भी नहीं आदमी, वो धोतिया पे के। देख तो तेरे पाँच की पाँच ही उलझा दे जो साजो लगा। अबे तो वो घर ले, जिद्दो गोना में तुम्हारे इस देने में, लपारी लपारा। और जितना हम आ घर ले तो जो आ बात तो अबे मैं की महीने कर रही जो तू स्पीकर बढ़ जाने। भूल के ना दे रही हो। मैं काट के ते को गुस्सा अरे भाग जा मैं। हाथ मीर दे। हमें नहीं मरवाने हैं। अरे राम दिले मन में तो है, देख तो। मोए बिल्कुल मन नहीं लगा, तू बिना तो क्या जा बेला तुम पौड़ा है इसको। ये तो सीखो सो। लुगाई के पछा पछा फिर वो कोनो काम को सीखो नहीं है। ओ पर मोरी लुगाई खातिर लुगाई की गुलामी करबो। तो करने आए। हमें नहीं चाहने ऐसो आदमी, ठीक है? हम भग जाएगा तैने जो गुलामी ना छोड़ी तो। तो भग दे। हाँ। छोड़ दे तो। अकेले तो भगबे की चाचा ना कहेंगे। मोर रामधीरे जीजा जल जाता तो कैसे के बा भग गई थी, बा एक दिन हम भग गई थी। जरे, ये कछु जले वो जरे। तो तू कछु नहीं करने नहीं भाई, मैं कभी हम इतनी गुस्सा आ रही कि ऐसी ऐसी कह भी क्या, मैं क्या बोलूं हूँ आरो। भगवान की सो तैं ये बातें कभऊ ना सोचिए, ना कभऊ मन में ले आइए। बाकी मैं सब संभाल लूँ। दद्दा नहीं है तो का भाई, भाई है। ते जो काम छोड़ रहा हो कि नहीं छोड़ रहा हो? पहले जो बता। छोड़ो ही सो है। का छोड़ो? काम। का काम? जेऊ। जे लुगाई की गुलामी करबो छोड़ दे, हमें नहीं है जो पसंद, ठीक है? आई जो तो का कहते हैं कि जब तुझे फलाने की लुगाई उसे काम करवा रही। तो गौ मान का कौन सा जाने का पतो पड़ रहा? जा तो कहो कि तू ऐसो आदमी कहूँ ना मिले, ना जीवन में मिले। तुम्हारे भी दोस्त बंदरा खाईं तो सकले हो ना इनकी। आई बैठ। नहीं बैठने आए। आई बैठ। बात मान मोई। चलो, जो काम छोड़ रहे कि नहीं छोड़ रहे? एक काम कह दिए पके मैंने कौन गुलामी कह दे और संगे सब कह दे, लेकिन तू नहीं कहूँगा। मैं नहीं कर रहा ना गुलामी। अरे तो चल ले आकर। मैं नहीं कर रहा ना गुलामी। उठ के भाग रहे थे। ठीक है? वो तो मोड़ा होना चाहिए, भीतर। अब क्या भाग रहे हैं? ये छतरी चल खा ले। राम राम जी। तू आई है, उन्हें तो चली गई रीढ़ की हड्डी। अब की लो जाता वाली पट्टी। अब तो मैं कहीं नहीं पहुंचे।